संगवारी हो, इंटरवल में नाश्ता मिलिस, तो नाश्ता करत हन अभी। त अभी हमर मन साथ हे उपासना दीदी, त आप मन, उपासना दीदी, कुछ बोलव अपन मूवी के बारे में, का बोलना चाहत हो? भगवान कसम, मोर गला गला सुखा गे, भूख मया के, भूख मया के कहत कहत मोर भूख घलो लाग गे। आप मन ला मूवी देख के कैसे लगिस हे? हैं? मजा आइस ना? कैसे लगिस मूवी? जय जोहार संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज हमन आए हन भूख मया के फिल्म के मूवी प्रीमियर में। तो अभी हमन हन श्याम टाकीज में। अभी टाइम नहीं होए हे, हमन थोड़ा पहिली आ गए हन। तो अभी दिखाबो आप मन ला यहाँ के का माहौल होने वाला है। धीरे धीरे फिल्म के कलाकार मन भी पहुँचत जात हे, वो आप मन ला बाजा वगैरह के आवाज़ भी सुनाई देवत होही। तो सब अभी आवत हे धीरे धीरे, ओकर बाद फिर मैं आप मन ला पूरा दिखाहूँ यहाँ के माहौल, है ना? और वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखो माहौल कैसे होने वाला है। पेड़ दिखना चाहिए। संगवारी हो, इंटरवल में नाश्ता मिलिस, तो नाश्ता करत हन अभी। अभी अंजू बहन मन आए हे। ज्यादा जन कोई नहीं है ऐसे हमारे टीम के, बस अंजू आए हे, अब ये बहन आए हे ओकर साथ। बस अंतिम वो समझ में नहीं आया, पर पिक्चर बहुत बढ़िया है, पैसा वसूल है। फिल्म बहुत जोरदार है, एक नंबर फिल्म बना है। थोड़ा इंटर के पहले स्लो है पिक्चर, बाकी इंटर के बाद बहुत फास्ट। देखना चाहिए, क्यों नहीं, रिपीट देखेंगे। पारिवारिक पिक्चर है और एला हम सब झन ला देखना चाहिए, सब भाई बहनी मन ला। मैं खुद एक्टर होत हुए कहि सकथंव, मैं मोर एक पिक्चर आने वाला है, तही मोर आशिकी। ये अतेक बढ़िया एक्टिंग होए, सब बढ़िया काम करे दिलेश भाई और सब झन। और भूख मया के पिक्चर हर भाई बहनी ला देखना चाहिए। मगर घर के मुद्दा उठाए गए, गांव के मुद्दा उठाए गए, शहर के मुद्दा। शहर में बड़े भाई बड़े जैसे देखो रही। मतलब थोड़ा सा ऐसे फील होइस कि हाँ, कहीं ना कहीं ये चीज होथे, रियल में होथे। ये मतलब वो फिल्म में दर्शाए गे रहिसे, अउ अच्छा लागिस हे। मैं तो मूवी ला देखत देखत रो डाले रहे हूँ। त मैं दर्शक मन से ये अपेक्षा करना चाहता हूँ कि मतलब ज्यादा से ज्यादा ये पिक्चर ला देखे ला आए, मोला बहुत अच्छा लगे। तो मया के भूख, मतलब भूख मया के, भूख मया के, अच्छा है। हाँ, अच्छा है। साथ देना चाहिए और अबला से ऐसे डांड बोड़ी नहीं लेना चाहिए। जेन डांड 5000 रुपये ले हे, तेन लेवत हे, तेन बिल्कुल नहीं लेना चाहिए। और समाज में अबला ल पहले साथ देना चाहिए। पिक्चर बहुत बढ़िया है और बहुत बढ़िया सुंदर कहानी है और सत्य घटना पर आधारित है। दर्शक से ये अपील करना है कि पिक्चर ज्यादा से ज्यादा देखो और समाज में जेन गुमराह चलत हे अलग अलग तरह के, एला बिल्कुल सीखो पिक्चर के माध्यम से। आज एक अबला महिला ला, हिंदू महिला है लेकिन मुस्लिम घर, मुस्लिम और ही पंडित जी कैसे बचाए हे, रक्षा कैसे करे हे, कि एक संदेश दे हे। लेकिन हमारे प्रति आज देश में भ्रमित करथे, हिंदू और मुस्लिम जो लड़ाने वाले हैं, तो तुमन भी समझ जाना चाहिए। शांति के संदेश हमारे पूरा देश में बने रहना चाहिए, हिंदू मुस्लिम भाई भाई। गलत कर्म करने वाला चाहे कोई भी धर्म के दोषी नहीं। क्या अच्छा लगा फिल्म में? हीरोइन का रोल सबसे बढ़िया था और महिलाओं के प्रति बताया गया है। गाने कैसे लगे मूवी के? गाने तो सभी अच्छे हैं ना? गाने अच्छे लगे। बहुत जानदार है, गाने तो सोने में सुहागा है, गाने बहुत अच्छे हैं। भाई, आप मन ला मूवी देख के कैसे लगिस हे? हैं? मजा आइस ना? कैसे लगिस मूवी? बहुत अच्छा लगिस मूवी कि इंसान पैसा, है ना। लेकिन पैसा ही सब कुछ नहीं है, भूख मया के होथे। ये जो पिक्चर में बनाए गए हे, और अंत में जो ये पिक्चर में जो दिनेश जी खतम हो जाथे और ओकर बाद में ओला जो बाहर निकाल देथे ना, विधवा होए के बाद में, ये पिक्चर गलत है। विधवा देख और आप लोग बिल्कुल आएं समय निकाल के और इस फिल्म को देखिए, अपना आशीर्वाद दें। बहुत कुछ मैं समझती हूँ कि मुझे ऐसा लगी, लेकिन ये आधा भी दिनेश साहू जी के संग काम करके एक्सपीरियंस कैसे रहा? बहुत सारी फिल्में देखी है, कलाकारों को देखा, मैं स्वयं रजिस्टर्ड आर्टिस्ट हूँ। और आपने जितना अच्छे ढंग से इसको प्रस्तुत किया है, वो इसमें इमोशनल हो जाएंगे। बहुत ही अच्छा। तो दर्शक मन ला हमन कुछ नवा परोसे बर तैयार करे हन और दर्शक मन पसंद भी करत हे। अभी थोड़ा सा रिव्यू अच्छा आथे और बहुत जगह के मतलब थिएटर के रिव्यू अच्छा आथे। अब तो अश्लीलता परोसथे ना, अश्लीलता के टाइम आ गे हे। अश्लीलता ज्यादा बढ़ गे हे, पारिवारिक फिल्म ज्यादा से ज्यादा लोग आही जरूर दिखही। हाँ, काबर नहीं दिखही, काबर कि अश्लीलता। त अभी हमर मन साथ हे उपासना दीदी, त आप मन उपासना दीदी कुछ बोलव अपन मूवी के बारे में, का बोलना चाहत हव? भगवान कसम मोर गला गला सुखा गे, भूख मया के, भूख मया के कहत कहत मोर भूख घलो लाग गे, अउ प्यास घलो लाग गे। फेर एमन रुकते नहीं, एकर मन के कहानी रुकतेच नहीं, एक कल दूसर कर जाथों, फेर आ जाथे। अब भूख मया कहत कहत भूख के बेरा हो गे, 3 बजत हे, त मैं का कहत हूँ, अपन अपन घर ले बढ़िया खा लू, टिफिन उफिन धर लू, अउ पिक्चर ला हमर देखू सब्बो झन। समझ गए हो? सब्बो झन बहिनी मन ला हमन नेवता देवत हन, हमर पिक्चर लगे हे भूख मया के, अउ आप सब्बो झन आओ, पिक्चर ला देखो, बहुत अच्छा फैमिली ड्रामा है, बहुत इमोशन है, और बिल्कुल रोवत रोवत निकलहू आप ये पिक्चर। तो संगवारी हो, जरूर एक बार मूवी देखे बर आहू, बहुत जबरदस्त मूवी है। धन्यवाद दीदी। संस्कृति को देखते हुए इस फिल्म का निर्माण किया है, जिसमें ये नारी प्रधान फिल्म है और नारियों को एक उचित सम्मान मिले, इस तरह की ये कहानी है। और हम चाहेंगे कि ये छत्तीसगढ़ के वासियों को ये फिल्म एक बार जरूर देखें। क्या कुछ कहेंगे, निर्देशक है हमारे साथ में शरीफ दीवान जी। जी, मैं भूख मया की हमारी फिल्म आज रिलीज हो रही है। हम सब जितने भी हमारे मोहन भैया हैं और हमारे प्रोड्यूसर साहब जयनंद पांडे जी हैं, हमारी फिल्म के सभी स्टार कास्ट, सबका मैं आभारी, धन्यवाद करता हूँ, स्वागत करता हूँ और तमाम पब्लिक, तमाम दर्शकों का भी मैं स्वागत करता हूँ। और सबसे मैं अपील करता हूँ कि आप हमारी फिल्म भूख मया की जरूर देखिए। इसमें गाने बहुत ही अच्छे, बहुत सुंदर बन पड़े हैं। गगन पांडे जी क्या कुछ कहेंगे? नमस्कार आप सबको, मैं गगन पांडे। हमारी फिल्म भूख मया के, जो कि 15 मार्च को रिलीज होने जा रही है, हमने बहुत मेहनत से बनाई है। आज ही है 15 मार्च। आज ही 18 थिएटर में रिलीज होने जा रही है। आप सभी से निवेदन है, जरूर देखें। धन्यवाद। बहुत अच्छा है उपासना जी, एक बार और अपील करते हैं जनता से। बस जनता मन से, बस आप सबको जनता जनार्दन से अपील है। हमर पिक्चर आज लग गे भूख मया के 15 तारीख के आज लग गे। और आप मन के नजदीकी सिनेमाघर जौन पास पड़े, वहाँ जाके पिक्चर देखो, अपन मया दुलार। आप मन से भी निवेदन है कि आओ, फिल्म ला देखो, मन मया। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और राजेश भाई। मार्च के आज मतलब बहुत जगह लगे हैं। आज श्याम टाकीज में प्रीमियर है और धमाकेदार अच्छा चलत हे फिल्म शुरू होने वाला है, तो आप मन आओ और अपन नजदीकी सिनेमाघर में देखो और रायपुर में हमन साथ में आके बैठ के देखो। भूख मया के ये छत्तीसगढ़ी फिल्म है और एकर पहले हमन मन बात करत रहेन उपासना वैष्णव जी के, लीजेंड है, निर्माता अनिल पांडे जी और इसके निर्देशक जो है ऋषि साहब से लेकर गगन पांडे और काजल घरडे और मोहन सिंघानी जी भी हमारे साथ में। भूख मया आज रिलीज हो रही है, क्या कुछ कहेंगे मोहन भैया? आज भूख मया के, मेरा तो उम्र खत्म हो गया, भूख नहीं लगती, प्यार की लगती है। बेटियों से, बहुओं से, बहनों से, मगर प्यार करने के दिन लग गए। मगर आज के युवाओं के लिए बहुत बड़ा संदेश भूख मया के। भूख मया के गाने तो सब आप लोगों ने सुने होंगे, बहुत अच्छे हैं। उसी एक फिल्म भी एक अच्छी बनी, परिवार से जोड़ी हुई कहानी भूख मया के। मेरी छत्तीसगढ़ की माताओं, बहनों, भाइयों से विनती निवेदन है, एक बार जरूर देखें, आपको पसंद आएगी। फिर परिवार को लाना। जय छत्तीसगढ़, जय जोहार।